यह गायिका गुड़िया राज हंसराजपुर गाजीपुर की धरती से आप सभी का इस मंच के माध्यम से स्वागत अभिनंदन वंदन करते हुए बार बार प्रणाम करती हूँ और इस मंच के माध्यम से हार्दिक स्वागत अभिनंदन वंदन करती हूँ। बतावा चला कि हमने के हिंदुस्तान देश में कोनो भी शुभ काम करे से पहले कोनो भी शुभ काम होको ओके करे से पहले अपने इष्ट देवी देवता के आराधना वंदना कर जाला। जैसे धन के चाहे वाला माई लक्ष्मी और कुबेर जी के आराधना करेला, ऐसे ही बजरंग बली के पूजा करेला जे बल के चाहेला। ऐसे ही हमनी नियम गवैया माई सरस्वती के आराधना वंदना करेला, लेकिन इस समय माई दुर्गा के चलता। बतावा जना कि माई एक ही है खाली रूप बदलल।